ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। स्वास्थ्य विभाग ह सिरिफ गंभीर रूप ले बीमार कोरोना संक्रमित मरीज मन ला अस्पताल पहुंचाए बर 108 संजीवनी एक्सप्रेस या एम्बुलेंस के सुविधा दे के निर्देश दीन हे। स्कूल ड्रेस के सिलाई काम म गड़बड़ी ले जुड़े आरोप के जांच बर एक ठिन चार सदस्यीय कमेटी गठित करे गे हे। अउ यात्री मन के सुविधा ला ध्यान में राखत रेल प्रशासन ह तीन ठिन स्पेशल ट्रेन के परिचालन अब हफ्ता म 3 दिन करे के निर्णय ले हे। अब समाचार विस्तार ले। स्वास्थ्य विभाग ह सिरिफ गंभीर रूप ले बीमार कोरोना संक्रमित मरीज मन ल ही अस्पताल पहुंचाए बर 108 संजीवनी एक्सप्रेस या एम्बुलेंस के सुविधा दे के निर्देश दीन हे। स्वास्थ्य विभाग ह कोरोना संक्रमण के कम लक्षण या बिना लक्षण वाले मरीज मन ले अपील करिन हे कि ओमन ह खुद के गाड़ी ले या फिर जिला म उपलब्ध दूसर आने-आने गाड़ी ले अस्पताल पहुंचय। स्वास्थ्य सेवा संचालक नीरज बंसोड़ ह कहिन कि संजीवनी एक्सप्रेस या आने-आने एम्बुलेंस, जेमा चिकित्सक, पैरामेडिकल स्टाफ अउ ऑक्सीजन के सुविधा वाले गाड़ी ले गंभीर मरीज मन ला अस्पताल पहुंचाए जाए, ताकि बेरा म ओमन ला सही उपचार मिल सकय। रायपुर के जिला कलेक्टर ह कोरोना संक्रमण के रोकथाम अउ नियंत्रण बर रायपुर शहर म करे जात काम के समीक्षा बर एक ठिन बइठका लीन। ओमन ह सर्विलांस दल डहार ले मनखे मन के ऑक्सीजन लेवल अउ पल्स रेट परीक्षण म जरूरी सावधानी बरते के निर्देश दीन हे। संगे संग जिला कलेक्टर ह सबो घर म सियान, गर्भवती माई लोगिन अउ गंभीर बीमारी ले पीड़ित मनखे मन के बारे म पूरा जानकारी राखे बर किहीन हे। इही बीच, रायपुर जिला अस्पताल म पदस्थ विशेषज्ञ चिकित्सक डॉक्टर आर.के. पांडा ह मनखे मन ले अपील करिन हे कि ओमन सर्दी, खांसी या फिर बुखार आए म डॉक्टर करा जाए या फिर कोरोना के जांच कराए ले झन डरय। ओमन बताइन कि कोरोना जांच रिपोर्ट पूरा तरीका ले विश्वसनीय हवय अउ यदि लक्षण आए के 3 दिन के अंदर जांच के बाद दवाई ले जाथे, त मरीज ह पूरा तरीका ले ठीक हो सकत हे। उहें, रायपुर जिला म कोरोना संक्रमित मरीज मन ला आपातकालीन सेवा उपलब्ध कराए बर एक ठिन विशेष व्यवस्था करे गे हे। जिला प्रशासन ह मरीज मन ला होम आइसोलेशन, एम्बुलेंस व्यवस्था अउ तत्काल सहायता दे बर टेलीफोन नंबर जारी करिन हे। कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ला देखत हुए मुंगेली जिला म परन दिन ले एक सप्ताह बर लॉकडाउन के आदेश जारी कर दे गे हे। जिला कलेक्टर पीसी एल्मा ह बताइन हे कि लॉकडाउन के बेरा आपातकाल सेवा ला छोड़ के आने सबो गतिविधि ऊपर रोक रही। ए लॉकडाउन के बेरा 23 सितंबर के रतिहा 12 बजे तक नगरीय क्षेत्र पूरा तरीका ले बंद रही। जिला के सबो सरकारी कार्यालय, अर्धशासकीय, शासकीय अउ अशासकीय कार्यालय ला तुरते बंद कर दे जाही। फेर उहें कर्मचारी मन ला मुख्यालय छोड़े के अनुमति नइ होही। नगरीय क्षेत्र म बस, टैक्सी, ऑटो, ई-रिक्शा, बाजार अउ धार्मिक स्थल बंद रही। उहें, दुरूग जिला म मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी ह सरलग 14 दिन तक काम करे वाले स्वास्थ्यकर्मी मन ला एक हफ्ता तक होम क्वारंटीन के सुविधा दे हे। स्वास्थ्यकर्मी संघ ह ए फैसला ल लेके खुशी जताइन हे। ओती, महासमुंद जिला म घलो कोरोना संक्रमित मरीज मन के पहिचान बर सर्वे के काम शुरू हो गे हे। जिला कलेक्टर कार्तिकेय गोयल अउ मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर एस.पी. वारे ह लोगन मन ले अपील करिन हे कि ओमन ह कोरोना के लक्षण दिखे म मितानिन मन ला जानकारी देवय। उहें, वन मंत्री अउ राजनांदगांव जिला के प्रभारी मंत्री मोहम्मद अकबर ह राजनांदगांव म ऑक्सीजन के जरूरत वाले कोरोना संक्रमित मरीज मन के अनिवार्य रूप ले सीटी स्कैन कराए के निर्देश दीन हे। ओमन ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले राजनांदगांव जिला म स्वास्थ्य व्यवस्था के समीक्षा करिन। ए बेरा म ओमन ह राजनांदगांव, खैरागढ़ अउ डोंगरगांव कोविड केयर सेंटर म इलाज चलत मरीज मन के संग स्वास्थ्य सुविधा ल लेके गोठबात घलो करिन हे। केंद्रीय राज्य मंत्री अउ सरगुजा सांसद रेणुका सिंह घलो कोरोना पॉजिटिव पाए गे हे। ओमन ह सोशल मीडिया म खुद के कोरोना संक्रमित होए के जानकारी दीन हे। राज्य म काली रतिहा तक कोरोना संक्रमण के 3636 नवा मामला आगू आए हे। एमा ले 756 नवा मरीज रायपुर जिला ले मिले हे। प्रदेश म कोरोना संक्रमण ले 33,600 ले जादा सक्रिय मामला हवय। त उहें, होम आइसोलेशन म रहइया करीबन 4000 कोरोना संक्रमित मरीज मन ठीक हो चुके हे। काली कोरोना संक्रमण ले 18 मनखे मन के मउत होए रिहिस हे। ओती, अंबिकापुर मेडिकल कॉलेज के दू चिकित्सक मन घलो कोरोना पॉजिटिव पाए गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। केंद्र सरकार ह प्याज के निर्यात म तत्काल प्रभाव ले प्रतिबंध लगा दे हे। एखर उद्देश्य घरेलू बाजार म प्याज के उपलब्धता बढ़ाना अउ एखर कीमत म नियंत्रण राखना हवय। विदेश व्यापार महानिदेशालय ह कहिन हे कि हर प्रकार के प्याज के निर्यात म रोक लगाए गे हे। उहें, संक्रमण काल के व्यवस्था के प्रावधान ए अधिसूचना के तहत लागू नइ होही। स्कूल ड्रेस के सिलाई काम म गड़बड़ी ले जुड़े आरोप के जांच बर एक ठिन कमेटी गठित करे गे हे। राज्य हथकरघा विकास अउ विपणन सहकारी संघ मर्यादित डहार ले ए चार सदस्यीय कमेटी बनाए गे हे। ए कमेटी पूरा मामला के जांच करके 15 दिन के भीतर अपन रिपोर्ट पेश करही। उहें, ए शिकायत उपर हथकरघा संघ के प्रबंध संचालक राजेश सिंह राणा ह गणवेश प्रभारी ला तुरते हटा दे हे। एती ग्रामोद्योग मंत्री गुरु रुद्र कुमार ह गणवेश सिलाई के काम राज्य के कारीगर मन के बजाय दूसर राज्य के कारीगर मन ला देके शिकायत उपर ए मामला के जांच कराए के निर्देश दे रिहीन। एखर उपर प्रबंध संचालक श्री राणा ह स्पष्ट करिन हे कि राज्य म स्कूल ड्रेस के सिलाई के काम सिरिफ छत्तीसगढ़ के मनखे मन ला ही प्राथमिकता ले दे जात हे। एखर जरिया ले 5800 ले जादा माई लोगिन मन ला रोजगार घलो मिले हे। सुकमा जिला म सुरक्षा बल मन ह चार झिन माओवादी अउ एखर दू सहयोगी मन ला गिरफ्तार करे म सफलता पाइन हे। जिला के पुलिस अधीक्षक सलभ सिन्हा ह बताइन कि जिला पुलिस बल, केंद्रीय रिजर्व पुलिस बल अउ कोबरा बटालियन के संयुक्त दल ह ए गिरफ्तारी करिन हे। पकड़े गे माओवादी मन उपर कई ठिन आने-आने वारदात म शामिल रहे के आरोप हे। बस्तर पुलिस डहार ले माओवादी मन के विकास विरोधी काम ला लोगन तक पहुंचाए बर एक ठिन प्रचार अभियान के शुरुआत करे गे हे। बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी ह बताइन हे कि क्षेत्र ले माओवाद के समस्या ला खत्म करे बर उखर मन के विकास विरोधी अउ जन विरोधी नीति के जानकारी ले आम मनखे मन ला अवगत कराना बड़ जरूरी हवय। एखर बर बस्तर ता माटा और बस्तर चो आवाज नाव ले जागरूकता अभियान चलाए जात हे। एमा गोंडी, हल्बी अउ स्थानीय बोली ले लोगन मन ला माओवादी नीति के समर्थन नइ करे के प्रति जागरूक करे जात हे। यात्री मन के सुविधा ला ध्यान में राखत रेल प्रशासन ह तीन ठिन स्पेशल ट्रेन के परिचालन अब हफ्ता म 3 दिन करे के निर्णय लीन हे। मुंबई हावड़ा अउ हावड़ा अहमदाबाद के बीच चले वाले स्पेशल ट्रेन अब हफ्ता म 3 दिन चलही। ए ट्रेन मन के समय सारणी अउ रुके म कोनो बदलाव नइ करे गे हे। उहें, दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले काली ले स्वच्छता पखवाड़ा मनाए जाही। ए बेरा म जोन अउ मंडल स्तर म स्वच्छता उपर आधारित आने-आने गतिविधि आयोजित करे जाही। संगे संग रेलवे कर्मचारी मन स्वच्छता के घलो शपथ लेवइया हे। भारतीय रेलवे डहार ले आयोजित स्वच्छ रेल स्वच्छ भारत के तहत ए पखवाड़ा 30 सितंबर तक चलही। अवइया 24 घंटा के बेरा म प्रदेश म एक दू जगह म हल्का ले मध्यम बारिश या फिर गरज चमक के संभावना हे। रायपुर स्थित मौसम विज्ञान केंद्र ले मिले जानकारी के अनुसार पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी अउ उत्तर तटीय आंध्र प्रदेश के ऊपर एक ठिन निम्न दाब के क्षेत्र बने हे। एखर संगे संग ऊपरी हवा के चक्रवाती घेरा घलो सक्रिय हवय, जेकर सेतिर राज्य म मौसम म बदलाव आए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। स्वास्थ्य विभाग ह सिरिफ गंभीर रूप ले बीमार कोरोना संक्रमित मरीज ला अस्पताल पहुंचाए बर 108 संजीवनी एक्सप्रेस या एम्बुलेंस के सुविधा दे के निर्देश दीन हे। स्कूल ड्रेस के सिलाई काम म गड़बड़ी ले जुड़े आरोप के जांच बर एक ठिन चार सदस्यीय कमेटी गठित करे गे हे। अउ यात्री मन के सुविधा ला ध्यान म राखत हुए रेल प्रशासन ह तीन ठिन स्पेशल ट्रेन के परिचालन अब हफ्ता म 3 दिन करे के निर्णय लीन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।